अच्छा भैया, हम गायक उपेंद्र अकेला आप सबके बीच में एगो सामाजिक चेतना गीत गावे जा रहा बानी, जिससे हमारा हर एक गाना के दुलार प्यार दियानी वही तरह एकरो को भी देव। आई देखिए हमार उहे टीम उहे बाघ हमार भाई संजीत संस्कारी जी बेंजू पे बानी, अनाल पे हमार संगत करतनी दीपक दीवाना जी, आ जोड़ी बजा रहल बानी हमार ब्यास मंगल मिजाजी जी। तो आई भाव बा ए बबुआ सेवा ना कोइलो, अरे अपना बाबू माई के का होई धन कमाई के। ए बबुआ सेवा ना कोइलो, अपना बाबू माई के का होई धन कमाई के। और कहा तरन चाहे कोई तीरथ धाम पूछऊ आई नहीं काम, चाहे कोई तीरथ धाम पूछऊ आई नहीं काम। अपने भूखे रहलो, अपने भूखे रहलो तहारा के खियाई के का होई धन कमाई के। ए बबुआ सेवा ना कोइलो, अपना बाबू माई के का होई धन कमाई के। अरे बना रहा अंत भावा जेके पहल रघुराई उनके जन्म देली माई जेके। जेके पहल रघुराई उनके जन्म देली माई,
जन्म देली माई सन जी तू बेंदर कोहे उपेंद्र अर्पणा कहस आज बजनिया गाय के का होई धन कमाई के ए बबुआ सेवा ना कोइल अपना बा